presented by Aryan Films Sahibganj। बोला बोला पहाड़ा वाली मैया की आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। माई के शरण देख माई के शरण देख सब लोग जाला। झूमत गावत सभे जाला दुआरी। झूमत गावत सभे जाला दुआरी। केहू पैदल केहू चढ़ी के गाड़ी। आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। माई के शरण देख माई के शरण देख सब लोग जाला। सब लोग जाला। भीमय अकेला माई के लिखेले गाना। भीमय अकेला माई के लिखेले गाना। एही से मिलल बा सुनर जनाना। आइले नवरात्र भइल सगर हाला माई के शरण देख सब लोग जाला। आइले